राम राम दोस्तों, कोई भाई के ठाड रे मांय पाणी नी भावतू, तो ठाड रे मांय पाणी भावा रो एक उपाय है, वो बार वो है खीसियो। हाँ, खीसियो हेकेरो ने गुसिया में घालणो। जीव टकड़ू खाइयो के जीव पाणी भावी, जीव टकड़ू खाइयो के जीव पाणी भावी। पेला आपे नैनका था जो आपे पेला खीसिया खाता तो आपे पाणी बीजू पीता था आपे। पाणी पीवा ती शरीर बढ़िया रे। इयो जो खीसियो हेके ने गुसिया में घालणो, बढ़िया। मुई आज हेकूं अतरा हारा हेकेरा ने हेंग लाड़ी माथे लेन जाऊं। हाँ, जणने खाणा वे, वे लाड़ी रे माथे पा आवजो। ठीक है, हेंग जणा मलेन खाइया। अंती का पाणी ज्यादा भावे, पाणी पीवा ती शरीर बढ़िया रे। इयो, जय नाथ जी री सा, तो कमेंट पो करजो। इयो, मु तो आज खीसिया खाऊस। ने थे ही पा हेकजो घरे पड़िया वे तो, ठीक है। सब भूखा नीरता, सब बटीड़ बोलती, ठीक है। बीजू तो अपन कोई ठाड में भावे नी, ठीक है। तो हालो, जय नाथ जी री सा, ओके।